ए झरणा देखि पारुथिबे आपण माने एटा होची भंजनगर कलिंगा घाटी रे अवस्थित पहाड़ को देखुथिबे एटा होची नेचुरल झरणा आपण माने देखि पारुथिबे ऊपर ऊपर आसी तळ को झरणा एबे एबे प्राय पानी कमी जाईछि किंतु देखि पारुथिबे केते सुंदर झरणा आ तळ को पूरा एनो होची एपट देखंतु तळ को